अरे का रे, अरे गुगरिया ने फोन तो करना आएंगे, भरोसो कोनी भाई रे, वो घरे मिले नहीं मिले। ओके। अब जा चूरो की नाके, हूँ तो कोन बनाऊंला भाई। हेलो। गुगरू बोले क्या? हाँ मुनीम काका। मारे तेरी ना, गुगरू कद बोलने लाग्या भाई, गुगरू तो बाजा करे नी, हाँ? ले, तू कर ले बात, ले। अरे काई गेला करो काका? एम फॉर मजाक करूं भाई, मजाक, मजाक, मजाक। घरे है के बेटा? हाँ, घरे ही हूँ। हाँ, और कुण झेले थाने? के को? हाँ, घरे ही रही, मैं आन लाग रूं, ब्याह को कोथलियो लेके। अरे, आपां मीठे री बात करी, कोथलियो आ रियो है। शुक्र है, आपां कोई जोर री बात कोन करी, नहीं जण गुंडा आ जाता। अरे काका, थाने काई ध्यान पड़ी मारे मीठो खाणे रे मन में? अरे खट्टे मीठे को मालूम चल जावे, ऐसा छोटा मोटा तो भोपा आई पछे ठेठ हुई। आजो, आजो, वेट करूं थारो। आया के वेट करी तू, मैं तने फोन पर ही बता दूं, ले 89 किलो है मारो वेट। और बोलो। अरे अडीकूं हो, आजो अबे। आगो, आगो, गाय भैंस को चाटो, फोन न काटो, आगो भाई, आगो। नारायण, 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 नारायण। गुगरी चलो घरे। ई बंटिया ने और फोन करके मालूम करना जाए घरे है नी। तो ढोकलो चूरो शक्कर में और काम हो जी एक चक्कर में। इने कोथलियो देर बिना निकल जा। ई मूंगा भाव रो तेल को बोले नी। हेलो आंटी जी। अरे आंटी जी नहीं, बंटी जी। मारे तेरी ना, अरे बेटा मैं तो बंटी जी बोलो, तने आंटी जी सुन जाओगे? हाँ। तो चश्मा का नंबर बदला लाडी। सही मने सुनीजो कोनी हो। अरे नंबर चश्मे का बदलाऊं, क्यों भांग खा रखी हो के? तू नंबर बदला के देख ले, और जब तेरे सुनने में फर्क नहीं आ जाए, तो मने कह दे। हैं? अरे गूंगी गौन है नी, हाँ, ए नाक, कान, गलो, आंख, ए दिखण में अलग अलग है, बाकी अंदर सु एक है। जनी तू देख ले, आपा कान में, आंख में, नाक में कटी दवाई घालां, गला में कोनी आवे के? आवे। तो बच्चा, फर्क आई तो चश्मा नंबर बदला देख। हाँ, थे के कहा बताओ नी। हाँ, मैं तो भाई कह रहा हूँ, चश्मा का नंबर बदलाओ। अरे थे के काम फोन कियो, वो बताओ नी। तन्ने यार कोई फोन करे जो तेरे पया लागे क्या? ना। तो फिर केमी यार इतो गुस्सो कर रहा है, जाको तेरे रोमिंग चार्ज लाग रहा है, हैं? आराम ही बात कर ले भाई। हाँ, के कहो मुनीम काका जी? हाँ, आ इनी बात करी है कहीं। कोथळी लेर आवा आगे। अब आएगा मजा। तन किया मालूम रे? पूछे तन किया मालूम? बाने कह दे, मैं तो हवा में सूंघ री बता दां के कोथलियो आ रियो है। इसा छोटा मोटा भोपा तो मैं भी हाँ। देख, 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 पाछो देख, पाछो देख। अरे मैं तो हवा सूंघ ही बता दां हो के कोथलियो आ रियो है। इसो छोटो मोटो भोपो तो मैं भी हूँ। इने भोपो नहीं, कुतियो कह लाडी। हाँ। अरे गुगरू करी हो थे आज जोड़े। हाँ, तो फिर केमी नाटक करे? आ रहा हूँ। ले ली बेटो काना पर दो। चलो। नारायण, नारायण। अरे वाह भाई वाह, वाह, वाह। तो भाई बात होगी के सूतली को धागो हो गयो, सोने पे सुहागो हो गयो, बंटी वाड़ा मिल गयो। हूँ बड़ा ठेठ जाऊं तो नहीं तो मारे वो गोतो पड़ जाऊं तो दादा ने चोखो लागे पोतो और मारे बच गयो गोतो। ओला भाई, कोथलियो। वाह मुनीम काका, वाह। आ बंटी बाबू, आपरो कोथलियो। ओ घुघरू बाबू, आपरो कोथलियो। वाह सा, वाह सा, वाह। अरे ओ बिछुड़ी भाई, आपरो कोथलियो। पकड़ो, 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 जल्दी पकड़ो भाई। बिछुड़ी ने अलग कोथलियो और मने अलग कोथलियो। एक घर में दो दो कोथलिया। अरे आपा वो कर दियो, वो किसो टम है यार, वो सिस्टम कर दियो आपा के अब जित्ता जना एक घर सूं ब्याह में आई, बित्ता ही कोथलिया बंदो पुगाई। वाह काका, काई सिस्टम लायो। अरे वो तो की कोनी, एक नई रिवाज और लेकर आया आपा। किसी काका, किसी, बताओ, बताओ। बड़ी उतावली है, बड़ी उतावली है, हैं? समय आया, सब मालूम चल जाई भाई। एक बार आप कोथलिया को आनंद लो। राम राम। अब आएगा मजा। ओ हो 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 हो, एक मिनट रुकिए तो। थे थारा कोथलिया खोल देखिया। आ कांई मजाक है? हाँ, के है ओ? ओ बो है जिको परसों रात ने आप मेरी लड़की की शादी के मायने जूठो छोड़ के आया। Oh no, oh no, oh no. हाँ, वो सागी माल है वो। बेटा प्लेट ने भरे, आ ऊंची ऊंची ताई ठेठ में सूरतगढ़ का धोरा वे जी ऊंचा ऊंचा। ओ ई ले लियो और बो ई ले लियो, करे बेटा हिड़कापणा। और खावे कितोक है? इतोक। बाकी जूठन के मायने दे। हैं? क्यों, पइया कोनी लागेगा? जिकी ने थे चाख चाख के जूठन में गेर के आया नी, मैं दोरी बहुत करी बा पे व्यवस्था। थे तो गेर आया, पर मेरे है नी 2 रुपया सैकड़ो ब्याज चालू है इनको। अब पीछे चलो आपकी जगह लागे लगवावे। ओके। बाकी इतो ही तो जूठो गेरनो, ओ अन्न को अपमान कोनी के? टाणमीत को भर ले प्लेटां के मायने, अर भाव चीन नहीं। हाँ, चक्कर नी लागणो जे भाई पाछो। स्याणो आपणे प्लेट में भर ले, ठाडो ताई। भाई जी तो खा लिया, बाकी सरका दिया। हैं? अरे डोल बन जगो। अरे थारे जिसा ने देखते ही तो मैं टेंट के मायने 200 जगह बात लिखाई। के बित्तो ही लिया थाली में, के जूठो न जावे नाली में। पर नहीं, थाके तो कोई असर ही कोनी। थे तो भी कबूतर जी आंख मीच लो, के आपां ने कोई को देखे नी, जूठन गई है तो सरका दो धैं धणी सी। बड़ा ढीठा हो भाई, हैं? फेर मैं कहला भाई, ए इतना ढीठा है तो आपणी एक नई रिवाज निकालो। हाँ, निकाली। के? के जिको ई ढंगा जूठो छोड़ के जावे, बीके घरे बीरो ही कोथलियो पुगाओ। राम राम। हो अन्न को ठोकर मारी जिसने, कदम पड़े उसे दर दर घिसने। अन्न है भगवान, तू ना कर रे अपमान। अन्न है भगवान, तू ना कर रे अपमान।